कसन कतो वाळी वाळी लीडरलु वेगेच, डोकरा डोकरामा लीडरलु बणगेच। आजेन सरपंचे वासु, MPTC Vasu, आजेन वार्ड मेंबरलु वासु, एकच घरेमा भाई भिया वेताणी मारलेर परिस्थिति आजेन तांडुमा दिकारी छ। आज तांडुमा सरपंच वेवणु कन कतो 10 ती 15, 15 लक्षलु पिसा खर्चा वेरेच। 10 ती 15 लाख खर्चा वेरेच। कोनी तांडालेमा अति ज्यादा वेरेच। चिन्न चिन्न तांडालेमा एक 400-500 वोट र जो पण तांडेमा 10 नुंची 15 लाख वेरेच। अजी ज्यादा छ जेमा 20 कोनी 30, 50 लाख घालेन भी रेडी छ। तो तमेन म एक वात पूछरू छु भियाओ, अतरा अतरा पिसा घालरेचो, केवलम ई सरपंच कन किरायेर वासु तम पिसा घालरेचो क, लेदंटे तमार तांडेर अभिवृद्धि वासु पिसा घालरेचो क, लेदंटे काई ऐना कॉन्ट्रैक्टलु पेंचलेणु, काई ऐना हमार पलकुबड़ी पेंचलेणु, हम पिसा कमालेणु, तांडेमा काई सोनु, वज्रालु, वैडूर्यालु केरी जमी कोसलेणु कन तम अतरा अतरा पिसा घालन सरपंच वेरेचो क?